শ্রাবণ ঝরি আছি বাজুছে মা ডলরে বৌল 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 মোর বৌল তুমি এতি রাতি কেতা রঙে আইলো হইল তুমি এতি রাতি কেতা রঙে আইলো আতঙ্ক দেখি করি মতে লাগছে ডর ডরে মকর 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 আতঙ্ক দেখি করি মতে লাগছে ডর ডরে মকর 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 জানি তত শাস্ত্র নদর ঘর হইল তুমি জানি তত শাস্ত্র নদর ঘর हे मकरा मोर भान मते मारू छ ए टुकल में कुछ ना मारे मते आगो राम ओ मा आगो सुखी जाऊ छ जे देखो एका मोर वैक्सीन मोर भार मेडिसिन आ यूज को ए बानी रे छु जे मामू गलो सत करे कहलो एतनी साराते काहे आइचो बोलु छ पिला दई को जे चुटा चुटा कर पीबा वाला धुमा आबार से गपुली थिबो ठीकटा देइछो सते का ते मकरलो कहलो ए तुमको गुटे कथा कहबा लगे आइछा भाई मते का कथा कहबो रे एतनी साराते रासि करे आ मते का कथा कहबो कथा रे कहमी बोलछे जे बड़ा डर लागु छेलो जे केन कथा के डरो छ जल्दी कहबो स ते खराब ने भाबो तो मकरा मन को खराब भाषण गाइलो सते हां हम ताले मन ध्यान दई को सुनु हेलो कहलो आ भोले तो मकरलो इमा दुतिका बइला सुनला सही गुपता कथा ए कहिबी मुई मते बेसी शांति नंदन नंदन मते बेसी शांति नंदन नंदन तुम थारे तांकर बोलीछि मजे से तो पुरुष आसे नंद सुत संगे बिहारी बरंगे मकर लो मकर सत पूर्व भाग्य तिला तोर लो मकर जे मकरालो आ हे यार आसा तलो मां केते खाई यार कथा यार मारे मकरा बारे केड़े सुतर कथा में मकरा केड़े केड़े सुतर बडी हमरा कथा में कथा हां काम बोतलो नहीं पिटो मारा धिका बोइले बाइक हेलु अरे पाप चरित्र काहु सिखिलु मने भणजा आति कृष्ण अटंती मने भणजा आतंक नामे कहू न पाउल जान हुए बने का बोलो हां भंजा मी पिला के भंजा बोलसी पड़ला मैंने भंजा बोसो ना केता का भंजा हे मो निजर भंजा अरे भाई खाई तू हे पिला के घटा करी थी तू मोते रोक रे बनी सहर हुआ गनी ना आगो मोते रोक रे बनी तो नहीं हुए भाई बारा बने हागोनी मोते रोक रे थोड़ा लगा बनी सदा भी नहीं बोला हेला का करबो
ভঞ্জা বলছি তোমার নিজের ভঞ্জা হে তোমার তেল মুখা ভঞ্জা কেন হে তোমার তেল মুখা ভঞ্জা কেনটা তেল মুখা ভঞ্জা হেনতা ভঞ্জা মতিস হে তোমার ছাতি পিঠা ভঞ্জা তোমার জং পিঠা ভঞ্জা হে তোমার ইয়া তো ভঞ্জা হইলো ভাই এই ভঞ্জাটা ভঞ্জা ভঞ্জা বলছি কথারে আছে সোহে বাবনকে খোয়াবু যেতে পুণ্য পাইবু গুটে ভঞ্জাকে থয়ে ঘটা কলে তানু অতকা পুণ্য পাইবু ভাই খাই থরে ন চাল না গো হেতি লাগি বুলি ঘটা করুছু কা মা গো এই গালে যেতে ঘড়ি আসন সবকে ভঞ্জা বলছে আর বুলি থরকে করছি তোর ব্যাপার ঠিক আছে হয়ে গো কোম্পানি দে খুলি দে হয়ে কোম্পানি দে খুলি দে সতে কা হইলো গুটে কথা শুনো কানালো বাপরে চতু মানবার নাই রে যে মকরালো হ্যাঁ হ্যাঁ জানিছ কেন হেটা গোটে খারাপ কামতে বলে জানিছ কেন জানবা মা কা কা খারাপ আরে কথা নিজের ভঞ্জা পরে নিজের পোষ সমান আর হেনতা কথা কেন কইছ মা পুଅ সমান বলছি जीबू खाबू रे भाई खाई है पिला ने अरे कुकुर धोआ लगी छन पिला धुमा है बुसर केटी जाऊ छु যে শুনো তো তোমা তা যেটা পি দিত দেখি তো কেতে শুকলা হতো যে हां ता बोलू छ हाँ। मा गाय अरे गंजा पुसी छे अरे ओंडा दउ छे मा चाटा खाइ में नहीं देखू छ करी गोत बागुर बोली छे